तो जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक न्यू ब्लॉग में। तो संगवारी मन, आज के ब्लॉग होत हे दुकान ले स्टार्टिंग, और आज संगवारी मन काफ़ी भीड़ भाड़ चलत रही। तो ये देखो, पूरा जो है एती बगरे पड़े हे। ये देखो संगवारी मन, पूरा पेंट के थान है, उथल पुथल है। ये भी शर्ट के कपड़ा मन, ये देखो हालत देखो ये। अरे अरे दादा, एंग आए नहीं रहे, मैं सेकंड फ्लोर में रहे, ये हर थर्ड फ्लोर संगवारी मन। देखा तो किसे गोदाम मन ला भी देखा हाथ, ये देखो पूरा गोदाम भी बिखरे पड़े हे, सब कति बिखरे हे। ये करा देखो, ब्लेजर स्लेजर मन भी बगरे पड़े हे। एती शर्ट मन भी, वाइट वाइट शर्ट मन खुले हे। कौन काटो? नहीं, नहीं, अलग अलग साइज है। कई साइज है, कई साइज। 28 स्टार्टिंग है ना ये? हैं? 22 वाला रखो। और ये का साइज है? 24 ले रख लागे। पूरा बगर गए है, देखता किसे। ऊपर अंग तो जतखत। ये दे। अब बाहर के माहौल ला देखो संगवारी में, चहल पहल लगे है। तो संगवारी मन, फिलहाल मैं घर पहुंच गए ने अभी, और आज जो है घर पहुंचत पहुंचत जो है 10 बज गए संगवारी मन, काबर कि आज इतना भीड़ रही, इतना भीड़ रही, और कपड़ा मन इतना बिखरे पड़े कि कहीं बताई, पूरा समेटाइस नहीं है, मतलब आधा पूरा बाकी है समेटे बर। और कहीं बताई संगवारी मन, 26 जनवरी बर इतना भीड़, इतना भीड़, गजब के भीड़ हो जा रही। तो सब जो है स्कूल ड्रेस, कौन अपन ड्रेस प्रोग्राम बर लेथे, कौन काबर लेथे, तो काफ़ी भीड़ हो जा रही संगवारी मन। और अभी बज गए 11 बज गए संगवारी मन, 11 रात के, और सुते भी नहीं हमें। फिलहाल कल के भी नींद है, निशा मन तो कब के सुत गिन है। मोर रात ले घर के सब मन सुत जाए रथे, खाना वाना भी ठंडा पड़ जाथे संगवारी मन। ताकि जो है मोला चूल्हा के ऊपर में ही रख दे रथे, गरम रथे थोड़े थोड़े, तो ये लोग जो है निकाल निकाल खाओ, फिर आके जो है सुत संगवारी मन। तो चलो संगवारी मन, फिलहाल 11 बजे भी नाक जाही टाइम है, तो एकरे संग ब्लॉग ला यहीं समाप्त करत हूँ। मिलत हूँ अगला ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।